बाजरा पीसे के? हाँ, बाजरा पीसूं, आप कल कहो तो मैं बाजरे की रोटी खाऊंगा। सही करया तन्ने बाजरा पीस दिया। नितेश आ लिया? ना, नितेश भी कोनी आया है। आया कोनी है इतनी? ना। 2 भी बज लिए। फिर क्यां तै नहीं आया वो? देखो, पूछो उसके साथियां ने। चल देखां, ले मैं फोन कर लूँ, ठीक है? कर लो। जल्दी पीस ले। मम्मी। हाँ बेटा, आज लेट क्यां तै हो गया था इतना? अरे मम्मी, आज स्कूल का रिजल्ट आणा था और मैंने पूरे स्कूल में टॉप करया है। ए बेटा, बहुत अच्छी बात है। अरे के पापा जी, दूसरा बकरा क्या है? मन्ने आशीर्वाद दो, पूरे स्कूल में टॉप करया है। अच्छा रे, अरे मान के रे, मान के। और दांत कोनी बाकी। बाकी इतनी खुशी रहता, ठा लूं मैं। न्यू करके भी बना ले इस खातर। आजा बेटा, बाहर हो नहीं आज। अरे मन्ने तो बेरा था। एक दिन देख लो सारे, कितने नाम रोशन करूंगा आपका। रितेश। ओ, हाँ भाई रामू, सुना दे, क्या हाल है? न्यू पास हो गया यार तू। पास? तेरा भाई ना पूरे स्कूल में टॉप करा, फर्स्ट आया तेरा भाई। अच्छा, अच्छा, तो पार्टी पुर्टी यार। पार्टी ले लिए, आज शाम ने मेरे पापा जी मिठाई लेके आओगे, यार, खा लिए भाई। मीठा चुन का के खावांगे यार, कोई या भी होनी चाहिए। देख यार, ये बात ना करे, तू किम्मे खा ले और तन्ने जो भी खाणा, मिठाई और किम्मे खा ले, बस यार देख घूंट घाट का जिक्र अपना। देख भाई, नशे नुशे नहीं भाई। भाई के रोज मांगे यार। ना यार देख। चल तो बैठ के बात करां। चल बैठा, अपने घर में बैठा, चल। ना आड़े डांगला बैठा, घर तेरे पापा पाओगा। चल भाई, आड़े बैठा, आड़े। ले यार, पी ले यार रितेश। ना यार, देख, मेरे पापा जी आगे ना मरवाओगा के यार तू? यार, क्यों, हम इतने दूर तै मिलण आ गए, एक बीड़ी में किमे जी लिकड़े यार। एक ना यार, देख, घूंट, देख, एक घूंट मार के देख। ना यार, देख, यार, बढ़िया बीड़ी है, पी के देख, एक घूंट मार के देख। चल तो करा यार, तू। ले भाई, पी लेते ना रे, इतनी खांसी तो कोनी आवे यार। ना यार, देख, खराब चीज है यार, हम देख। भी तो पीवां, किमे खराब कोनी। ना यार, देख, इसके ऊपर लिख भी रहा, देख, इसका कैंसर हो भाई, देख ना। यार, लिखोड़े तो ये कंपनी क्यां ने बनावे थी यार, उन्हें तो दिखण तै मतलब हो है। ना, मैं मरण लेंदा, मन्ने 20 साल हो गया रात पींदे ने। ले घूंट मार ले। ना यार, देख, मन्ने खांसी आवै, मेरे पे ना पीता। चल, सांझ बैठक में आजे तू, बिना खांसी दवाई दें तन्ने, ठीक सै? चल, ठीक सै, आ जा। आ जाऊंगा। चल, चल। यार बूढ़ा। हाँ भाई। और क्या टिंगर कोनी के? हाँ। पढ़ लिख के टॉप आया हो। बढ़िया बात सै, नौकरी पेशा लाग जाएगा यार, अपने क्या सै। तन्ने कोनी बेरा, बावली बूझे तू तो। तो? वो उसका बाप सदा म्हारे नीचे रहा है यार। हाँ। अब वो पढ़ लिख के नौकरी लागा तो ऊंचा ऊपर कोनी जाए म्हारे तै। तो मन्ने क्या करना है? यार वो अपन बिगाड़ना है। यार अपन ने पूरा देश बिगाड़ दिया यार, वो तो एक छोटा टिंगर सै यार। हाँ, अपने वो सदा काम आऊगा, नया टिंगर सै। नया टिंगर सदा काम आऊगा ना। हाँ। अपन देश बिगाड़ दी, उसके तो खाते कड़े है यार, बुला कड़े है वो, बुला रे। मगा था वो, इब आऊगा, मैं कह के आता था ना बैठक में। हाँ, मेरे तै मिलवा उसने। ठीक है। हाँ भाई रामू, के कह था? ओ, रितेश, हाँ, बैठ। हाँ भाई। बैठ यार। के कह था, क्यों बुलाया? तो भाई, म्हारा कुणबे में नाम रोशन करा छोरा। मैं बताऊं भाई। भाई, बढ़िया। तेरे पापा के कहना है? पापा जी ठीक है भाई। भैंस भांस कै ले रहे हो? भैंस भाई तीन है। अच्छा। दूध दाध दे कोई सी? हाँ भाई, देवे है, दो दे आज तो भाई, एक तो नाट रही है भाई। हाँ। और? और भाई सब बढ़िया। खेती बाड़ी भी कर रहे हैं, पढ़ा पढ़ा कर रहे हैं? यार घर का काम करना और पढ़ा भाई, तन्ने बेरा है। ले भाई रामदेव। या ना दे इसने, वो दूसरी दे, खांसी आवे इसने, वो बिना खांसी वाली दे। बिना खांसी ले ले। आ जाएगा भाई। हाँ। हाँ, ले। डमाची देता संगे। भाई देखिए कदे खांसी ना यार, खांसी वाली कोनी। अरे पी के देखिए, पेटा भरेगा भाई का। कितने का नंबर ले गया? ले भाई। भाई 98% आए हैं। इसमें भाई खांसी तो नहीं आवे? ना कोनी, पी के देख यार तू, मजा आऊगा। भाई। नू थोड़ी पिया कर। इसमें तो कोनी आई भाई खांसी। नू पिया कर देख। नू मार के देख, मजा नू आओगा। हाँ। क्या नू पकड़नी? हाँ, नू पकड़ के लांबी घूंट मार। हाँ, सौरग की सैर करेगा एक घूंट में। हाँ, हाँ, आया मजा? या बढ़िया थी भाई। हाँ, यार, के ले रखा, नू ही मजे ले हुआ तू। ये के नाम भाई इसका? अरे, इसका नाम छोड़, काम बोल, अपना नाम ना बोलता। माल बता किसा सै। भाई, एक नंबर। हाँ, पी फेर दो और मारे, बेरा पट्टा है। हाँ, सांस ले खस, हाँ। नू। दिमाग आउट होया किमे? आई खांसी इसमें? ना भाई, इसमें खांसी तो नहीं आती। दूध बरगा स्वाद आया ना? हाँ भाई, बढ़िया, एक नंबर। हाँ, अपने के लिए रहेगा तो नू स्वाद ले होगा। कल तने यार या क्यों ना पियाई यार, तै किसी बात करे तै वा खासी आली वा प्या के चले गया दिन में। जिद कोनी ले शहर में। बता, दिमाग फ्रेश होया? हाँ भाई, बिल्कुल होया। हाँ, अपने के लिए रखा, न्यू जी लेगा। कित मिला करे भाई यार? अरे, यो मिलता कित्ते कोनी। माल दे भाई। हाँ, माल ले ले, माल मैं दूँ हूँ। अर अपने सिगरेट अपने दुकान पे ले लिए। सिगरेट दुकान पे ले लिए। हाँ। अच्छा, ठीक है ना? हाँ, ठीक है भाई। हाँ। मैं चलूँ भाई। हाँ, ठीक। ले यार, तो तुम पी लो, मैं हाँ। पी लूंगा भाई। ठीक सै। ठीक, ठीक है, ठीक। ठीक है भाई। आ जाया कर। ठीक है भाई। ठीक। अच्छा भाई रामदेव, हाँ। मैं चालू हूँ। ठीक सै। अपना काम लिया हो। ठीक सै, बंदा लिकड़ना नहीं जी बात। अरे मुर्गी हाथ में पजा पाछे यार, कदे छोड़िए के। ठीक सै। ठीक सै ना, सोच ना करिए। ठीक। बुड्ढा, बुड्ढा भाई। हाँ भाई, जो बोल। क्या हाल है भाई? बढ़िया है। भाई, थोड़ा माल देना है। भाई, माल न्यूए थोड़ी हो यार, रुपये दे। रुपये ले ले भाई, मेरे को नहीं, अगला महीना में आऊंगा, मेरे पास जब दे दूंगा, मैं दे दे। अगले महीने में कद दे देगा? मैं तो अगले पे उधार, मेरी तो 1 मिनट की उधार भी ना करा अगले तो। यार भाई, देख, समझा कर यार भाई, दे दे यार, तुम्हें। चल ठीक सै, लेकिन एक महीने खातर, अगले महीने में दे देगा? हाँ भाई, दे दूंगा, पक्का दे दूंगा। हाँ, मेरी बेइज्जती ना होने दिए। ना यार। हाँ, चल तो फिर, तो अच्छी बात है। फिर आओ। हाँ भाई, क्या हाल है? ठीक ठाक भाई। और? भाई, यो छोरा है कि मेरे पे जरूरत है यार, रुपये दे दीजिए। पीसे का यो इतनी उम्र में क्या करेगा भाई? पढ़ाई पढ़ाई करेगा छोटो। हाँ, पढ़ा करूँ। पढ़ाई करन तो भाई देख, तने बेरा पीसे पासे। भाई, तू मन जाना भाई, मैं गारंटी देख ले भाई, बूढ़ा तै कहे तो पीसे दे दूंगा, नहीं पीसे बहुत, तने बेरा कितने मेहनत तै कमाए जा हैं। तो मैं थारी बात समझूं हूँ भाई साहब अंदर, लेकिन तो मैं गारंटर हूँ इसका, रुपये थाम मेरे बचाओ, ठीक सै? ये भाई, ब्याज बढ़ गया है, 10 के 15 लागेंगे। इतना ब्याज बहुत बढ़ा दिया, जब 12,000 रुपये थे। भाई, महंगाई इतनी होगी, के करा? चल फिर भी नए खातर दे दो, घणा टाइम कोनी। ठीक सै। 10,000। ये बात भी। हाँ, मैं दे दूंगा, मैं गारंटर हूँ। ठीक सै। ले भाई। 10 आगे। हाँ। ठीक सै। भाई नू देख लिए, इब तेरी जबान पर मैंने पीसे दिए, तड़का कदे अड़े कोई पीसे नहीं पूछा, मैं दूसरे ढाल का आदमी हूँ। तो मैंने गारंटी ले ली, मैं थारा गया, थारे एक महीने का नाम लेकर रुपये लिए हैं, थारा टाइम पर रुपये आऊंगे, ठीक है? ठीक है जी, धन्यवाद। ठीक है। चल भाई। सुनो सो के? हाँ, बोल। छोरा कोनी आया, इतनी बता कड़े रह गया? आ जाएगा, दोस्तां धोरै बैठा होगा। आजकल पढ़ाई में इतनी बार तो कदे ना करती उसने, बता। पढ़ाई में ध्यान ज्यादा दे रहा है वो। आ जाएगा, थोड़ी देर में आ जाएगा। दे, वो आ गया। नितेश। नितेश, आ गया बेटा? आ गया। किस जा रहा था? अरे यार दोस्तां में बैठा था पापा। कहूँ धर्मा यार दोस्तां में बैठा, रोटी घाल दे इस खातर, बैठ जा ले। रोटी खा ले, पहले आजा। ना, मैं सोऊं मैं। के खा रखा था ना आज? किम्मे ना, मैंने खा लिया था यार, दोस्तां ने पास होंगे उसमें दे दी। रोटी भी ना खाई। पढ़ाई में घणा ध्यान दे रखा है इसने। हानू लागे इस खातर बादाम लेने पड़ेंगे। कदे तबीयत खराब हो रही हो, पूछ तो लो। तबीयत तो होएगी, सारे दिन पड़ी जा है, दिमाग खराब हो गया हमारा भी। तड़के जाऊंगा, बादाम ले आऊंगा इस खातर। मैं थोड़ी काम चल रहा है। घाल ल्याऊं क्या आप खातर भी रोटी फिर? लिया ले, इसकी बाट देखा दे, मैं आपा खावा। ले लिया हूँ। लिया, मैं हाथ धो लूँ ना। ए माए। राम ठा ले इस तो बाप ने। फिर उसको भी देश का भी विचार करती हो, राम ने भरोसा नहीं होता। ए राम। आगे गए। आ तो गया। पीसे लेने की कहूँ तेरे। मिले कोनी। तू चिंता ना करे, तन्ने तो मैं दिखा के लाऊंगा। बिना पीसे के तो दिखा के लाऊंगा। पीसे पे टूम कद काम आऊंगे? ना, ना, टूम कोनी बेचनी हो, छोरा का ब्याह मत करो। हाँ, तू मर जाइए, हैं? और फिर वो टूम देखना होगी पाछे। ना, मेरा तो चाहे बेशक मैं मर जाऊं, बाकी टूम छोरे की भूल जाएंगे। देवांगे छोरे बहू ने, तू छोरे बहू ने। पहले तू तो ठीक हो ले, छोरा ब्याह की पड़ रही सै इसने। ऐसा छोरा ब्याह। पाछे के टूम बनेगी, इसके ब्याह में रह काम खाएगा। अपना तो ना किस्मत में एक कदम आगे चलण लग रही है। क्या हो गया? सारी टूम चोरी हो ली। टूम चोरी हो गई? हाँ, तू तो लेटी रह, तू ना उठे। रासा भाई के करां, समझ में कोनी आंदा। पुलिस वाले धोरै फोन कर दे। अरे हाँ, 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 ठीक है, मन्ने पुलिस धोरै फोन करने दे। चोरी हो गई, बता। हेलो, राम राम जी। हाँ जी, मैं हरियाणा तै बोलूँ हूँ। हाँ जी, राकेश बोलूँ हूँ। घर तै चोरी हो गई, टूम टाम चोरी ली जी। हाँ ठीक है, जल्दी आओ जी। ठीक है जी, कर तो दिया फोन, देखो कितनी देर में आवैं हैं। ओ पहलवान, आड़ै आ। राकेश का घर जाणै के? अरे, थोड़ी दूर। थोड़ी दूर। राकेश, है के घरां? राम राम साहब। राम राम। आ जाओ, आ जाओ साहब, बैठो साहब। के मामला भाई? मामला के साहब, चोरी होगी। चोरी होगी? चोरी होगी साहब। नू किस तरह? नू तो के बेरा पाट्टै है, किस तरह होगी। घर नै कौण कौण रहै हैं? घर नै तो मैं हूँ, घरआली है अर छोरा है। नू तो चोरी कोनी हो, किसे पै शक? शक तो किसे पै कोनी साहब। हाँ भाई, थमनै कद बेरा लाग्या चोरी होगी? साहब, मेरी घरआली है बीमार। अच्छा। और इलाज खातर पीसे मिले कोनी किते भी। अच्छा। हाँ, मन्नै सोच ले टूम बेच के इलाज करवा लूँ। कोई रिश्तेदार आया हो? ना, कोई रिश्तेदार कोनी आया। कोई नहीं आया? ना। यो कौन है रे? यो मेरा छोरा है। आजा बेटा। हाँ। यो तो लागै नशा में है। नशा में? ना साहब, के बात करो हो? नशा कड़ै करै था मेरा छोरा? पुलिस के करण आ रही हो अपने घर में? पुलिस? अरे बेटा, तन्नै बेरा भी कोनी के? ना। अपने घर में चोरी होगी, ऊपर तेरी माँ बीमार पड़ी है। माँ बीमार है? बीमार हो रही है। इसनै नुए कोनी बेरा माँ बीमार है के? माँ का के हो गया पापा? माँ के? अरे बेटे, जो तू घणी बीमार हो रही है, वा तो चोरी ऊपर तै होगी, सारा बेरा कोनी, मैं तो फंसा खड़्या हूँ कसूता। तू किधर है? मन्नै तो इसा लाग्गै चोरी इसनै करी हो। ना जी ना, मेरा छोरा ऐसा काम कोनी कर सके। और सारे गुदड़े तो मन्नै इससे पै लाद रखे हैं और आप इससे नै चोर बताण लग रहे हो। पापा जी, बाबूजी सही कहें, चोरी मन्नै ही करी है। चोरी तन्नै करी है? हाँ पापा, मन्नै ही करी है। अरे तेरे पै के नौबत आई चोरी करण की? पापा, उस फाइनेंसर के रुपये देने थे। फाइनेंसर तै पूछ गया तू? हाँ पापा, मैंने उस पर पहले रुपये लिए थे और उसने कही थी अगर उल्टे ना देगा तो तन्नै जान तै मार दूंगा। कौन है वो फाइनेंसर? वो आनंद है। चल तो उससे देखां। बेरा हाथ में कड़ै है? अरे अपने वो जोड़ नहीं है, उसके पीछे है। चल, चल, चल। हाँ भाई, आनंद फाइनेंसर? ना जी, मैं फाइनेंसर तो कोन्या। एक तो बाळकां नै रपिये दे, ऊपर तै जान तै मारण की धमकी दे। चाल तो तेरा थाणा में इलाज बांधांगे। बाबूजी, मैंने किसे तै रपिये कोनी दिए। यो कहण लग रहा छोरा। हाँ, अड़ै आया था पापा मैं, और अड़ै टूम दे के गया था मम्मी की। काढ उन टूमां नै। बाबूजी, मेरी कोई गलती कोन्या, यो तो बुड्ढा लेके आया था इसनै तो। और ये टूम लेके आए थे ये। ये है क्या जी? ये है पापा। ये है। बुड्ढा धोरै फोन कर, बुला उसनै आड़ै। ये हमारी है। हेलो, अरे बुड्ढा कित है? अरे एक तकड़ी मुर्गी फंस गई, साइड देने ऑफिस में, 2 मिनट में आ जा भाई। नशेड़ी पापा यो बुड्ढा। हाँ, हाँ, ऑफिस में आ जा फिर। ठीक है, आओ बाबूजी, बैठो बाबूजी, आओ, फोन कर दिया मन्नै, आ जाए 2 मिनट में। ठीक है, बैठो। बाबूजी, मेरा कसूर कोनी था। अच्छा। कसूर तो उस बुड्ढा का था। हाँ भाई, की करता? हाँ भाई छोटू। मैं क्या कहूँ था, कहते ये गए बाबूजी, अरे। हाँ पापा जी, वही था। चाल थाणा में। मैं तो बाबूजी पीसे दूं भी कोनी था, धक्के लेके आए हो, अक दे दे, मेरे के फालतू हो रहे थे। आनंद, अच्छी बात कोनी, धोखा तै फंसा हूँ तू, याद रखिए कर तू। ये बेरा तन्नै कितने के बाळक और बिगाड़े होंगे। इसके बाळक तो लुटवा हाँ, धोखा तै फंसा हूँ। पापा जी, मन्नै माफ कर दो पापा जी, आगे कोनी करूँगा इस तरह। कोई नहीं, कोई नहीं। भाई, थमने भी देखना चाहिए ना। भाई साहब, देखा के छोरा, मैं भी कहूँ था इसने, अरे तेरी पढ़ण खाण की उम्र सै, हैं? इन लतां में किमे धरा है, इसने बिगाड़ दिया बाबूजी। ठीक है भाई आनंद, ठीक है। राम राम दोस्तों, आज हमने इस नाटक के जरिए एक शिक्षा देने की कोशिश करी है। नंबर 1, जो हमारे फाइनेंसर भाई हैं, उनसे हाथ जोड़ के प्रार्थना है, छोटे छोटे बालकां ने फाइनेंस पे पैसा देके उनका भविष्य खराब ना करें। नंबर 2, जो नशे की लत है, इन भाइयां से मेरे हाथ जोड़ के प्रार्थना है कि इन छोटे बच्चा का भविष्य खराब ना करो, इन नशे ते दूर रखो। नशे का लोभ, एक छोटे बालक जो पढ़न लाग रहा है, पढ़न लिखण में अच्छा होशियार है और उसकी जिंदगी खराब हम करन लाग रहे हैं नशे के आदी बना के। तो सभी से मेरी हाथ जोड़ के प्रार्थना है, इन ते दूर रहो। जय हिंद, जय हरियाणा, जय हरियाणा।